खोल गेल वाले खोल देनी हो तनी नंबर है बोल दी लगाओ लगा ये लो देवर बबुआ का भाभी जी ना भैया के नंबर दी ना लीना जल्दी दी लिखी 97 हाड़ी में 97 हाड़ी में अब बाकी नंबर शिव नारायण का गाड़ी में चुप रहो गाड़ी हमको पीछे लगा दे हो जा नंबर लगे है जा क्या लगाओ मुटकी ए जा लगाओ गाड़ी में नहीं जाएगा लगाओ मुटकी गाड़ी हो ठुस फुक फुक ठुस लो ठुस लो मोबाइल हक धलस लो कैसा नंबर दे रहा और भाई तो जाते नहीं कि दूसरा नंबर है तो दी लो ना होय दूसर का लगा 95 500 भभूत में 95 500 भभूत में 93 300 सुदर्शन के चूत में लगाओ मुलायम होई लगाओ टुस टुस उठाइए ना उठाइए ना रेशमा का बूढ़ी में घुसाइए ना देखो हमने के जिला में बड़ा 12 बलिया में नहीं करेगा साफ नांगा ना। को गौनई नांगा हो जाए अपना जिला लेगा हेलो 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 के बोले तनी राजा जी तो तू का जानता तार परजा जी फोन कइले बड़े काई जान रहा और गोड़ छुके गोड़ लगतनी गोड़ छुलू कौन निमान का के सुखाला का आइए बोलम जी सुखल का अरे इतना लयदार है सीनारायण भाई सुखल को छुए लनू तो मन करला कि 2-4 रन बना दी बे दौड़ले बोला बोला कहा अपन दुख सुख सुनावो का अपन दुख सुनाई कैसन घर में हमारे के वो शादी क के ले आइल बनी हां भाई दूगो भासुरो मिलल बटे हाँ। एगो देवरो मिलल बनी हाँ। आइए दादा तीनों 3 किस्म के बनी जाय दो किसी मत बताओ जाए दो ए राजा जी का हो अब हमारे से ये दुख सहत नहीं खे ना। भाई कितना जाड़ पड़ता जब भोर के जाड़ हाड़ में घुसता ना आ ये माई तो हमर देहिया के माई रोवा खाड़ हो जाता अरे ये तू अपन दुख तो कह देलू जनता से कि हवा धुपता तो हर रोआ खाड़ हो जाता हां मुखिया जी रो बैठल बनी ना तो बता देती हम ना बताएं हमार का खाड़ होता हमने हमार कान खड़ा होता कि बाल खड़ा होता किलन खड़ा होता बताई खैराउर पार्टी डार के पाका पिटवा गइल हमर मड़ई के मड़ई रह गइल जब राती खाने सुतो तनी ना हाँ। साल स्वेटर में तो ये नरम तन गरम होते नहीं खे हाँ। आ राती खाने राजा ओढ़ो तनी त राजाई में से राजा राजा रोवा के बोलावे तनी रजाई बोलावो तनी रुआ के ओई में हक निकल जाए तो कौन बात कह तारी के राजा जब कहीं में सिंदरायण भाई कहां बा कछिया लायक अजीत कहले रहू हां ओकर काठ हमरा सुदर्शन भाई कहले हम कि अजीत कहीं जास तो कहत कि बड़ी गर्मी गर्मी है बड़ी नहीं कह बड़ी गर्मी है एक कलर ले गाड़ी में आगे लगल रहो मुखिया जी सुदर्शन भाई कहले करी अरे कंपनी के कछिया किनाई हां अच्छा रही हां तो माचो बांचो ना कंपनी सुजे लगे ना कौन चाहिए एगो नया मेल में कौन कल बेचा बेचा अच्छा ही हो चाइनीज बुझा कितना दाम बा 320 दे दो दे दो हो हिला सुदर्शन भाई कहले करी अरे हाथना सुंदर कछिया निमन दाम के हां एकर गारंटी का बा का बा बोली आओ जादो जी दुकानदार रहले जानते बानी हां छतरी के 6 बुद्धि ब्राह्मण के मारे बारे और हर के अनंत बुद्धि पटवा के तबले मारे जले पूरा ना झारे जल मोल ना और पड़े कहले कि रे तो बहनी बिगाड़ी का कहले कि कछिया के गारंटी होला न ले जेबो तो कहले कि हम सुदर्शन व्यास हई हां चाहे गारंटी तो चाहे हां यादव जी सोचले कि बहनी फेरलो ठीक नहीं खे ले जाई बढ़िया बा गारंटी नहीं है तो वारंटी दो कहले कि ले जाई ले जाई सब कपड़ा काट दे हां कच्छा पहन ले हां 4 मंजिला पर चढ़ जाए और ऊपर से कूद जाए अच्छा अरे और गाड़ी फाट जाए कछिया ना फाटे फुल गारंटी बा लोवर थिएटर ले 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 जाई खून गारंटी है घेव नारायण दिया ई बारी बारी से दवाई दो चंडूला दवाई लगातार ना दे जले कोनो सुई दवाई हो दवाई एक बार दे दहलो 5 मिनट ठंडा जूस उस पियो फिर दवाई दे
ना ना कहला अपने लड़का के ऊपर कहाई अंतर एगो जाड़ा के मौसम चलता है अरे दादा वो है मेहरारू मरम बुझी जेकर बलमुआ प्रदेश चल गए बड़े 2-4 साल खाती एग्रीमेंट को बड़ी मन मरले रहता है ना का भइल मन बड़ी उदास जितना छुआ नहीं यूट्यूब पर डाल दो भाई घर जाए तो लबदल मेहरारू होके हां का बात बताओ अपना दिल के दर्द करो काहे लाने चल बोलो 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 पूरा गंजा धुकोस कहतनी कि काहे दुख में बाड़ू आ काहे मन मरले बाड़ू काहे ना मन मारी हां एगो दुख रहती तबे ना हमारा पर तो दुख के पहाड़े टूटल बा आई हाय हाय तारा पर दुख के पहाड़ टूट गइल बा और इसमें पर कोई दर्जन आदमी के नाल टूट बुढ़ी बैठल बिया को बूढ़ी रंडी का कोई ए बबुआ जी कही ना कुछ कही अबरा के मौगी कि भर गांव के भौजी 3 साल से राजा जी बाहर बनी बाप रे 3 साल से बाहर बा अरे मरदा तो 3 साल से बाहर बा हाँ हाय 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 तब तो लोमे गोइल बना ढेर दिन भइल अरे का कही आ रोई रोई के मन करत कि बतिया लेती हमारा भी ना नंबर बाटे ना मोबाइल बा और वो रोजे बतियावत तनी अपना मोबाइल से लगा के दी ना लो बोल वही हम मत महंगा हो एप्पल हो 1.5 लाख एप्पल अब लोग हम नहीं कहता हां कि गंदा बोलता लोग अश्लील कहता लोग 1 घंटा रामायण का दी एगो लोग नजर ना आई आई जे जाई हो का कहत जाई हमर सेवा करत जाई मारा सरवा खत्म बाकरा गावे गलती कर दी अश्लील हमने के बोलता है मोबाइलो अश्लील निकलता है एप्पल हां हो ना चलिया रख ले एगो चाइनीज कंपनी हो मोबाइलो के नाम के चोदा पहले हम अच्छा और लोग के छोड़ दी नीतीश कुमार जी विधानसभा में जोन बहरी भीतरी के वर्णन बता देले हां एक जना पत्रकार होइले हमर से यूट्यूबर व्यास जी आप लोग अश्लील गाते हैं काहे गाते हैं हम कहे पहले नीतीश कुमार से पूछिए वो कि सारा खर्चा को के ब्याह शादी होता अब को पता कि अब ना लथरिया में खाना खा लिया हाथ धो के जाजे दूरा पर केहू के दोस्त नहीं का सब समय के दोस्त कह अरे माई रे का हो इतना मोटा चीज हम कबो अपना हाथे धोइले नहीं की ना ई खुली केतिया अंगुरिया पहले तो चेहरा देख के खुल जाता लो बाकी सुदर्शन भाई के एक दिन सुत रहनी आ सुतले में अखिया हंगा बाबा के खोल रहले हां 22,000 रुपया ट्रांसफर कर लेले अपना चोर हम सब तब वो अपन मुंह के फिगर नहीं खिल लगले में ये ठीक है अब वो प्रचंड अवस्था में कि सुतला में देखे तो ना खोली विकराल रूप में हम ही जग जाए